संबलपुर मिशन के इतिहास। दुलारू भाई और बहन मन, आज मैं रौरे मन के संबलपुर मिशन के इतिहास के बारे बताए खोजत हूँ। जेसुइट फादर मन बंगाल मिशन से छोटनागपुर में आलाए और सबसे पहले सिंहभूम जिला में हो मन के बीच में मिशन काम शुरू कर लाए। उकर पछे उमन सिंहभूम से खूंटी एरिया में गेलाएं और मुंडा मन के बीच में उमन मिशन काम के आगे बढ़ा लाए। उकर पाछे हमरे देखिला उमन रांची क्षेत्र में और लोहरदगा में अपन काम के उमन जारी रखलाएं और उकर पाछे मिशन ठू फैलते गलक बीरू में और दूसरा एरिया में भी उमन के काम ठू बढ़ते गलक। और गांगपुर राइज उस समय में बीरू राइज के पासे रहलक। सेकर से मिशनरी मन के बारे में आदिवासी मन सुनलाएं और मिशनरी मन के निवेदन कर लाएं कि उमन के बीच में भी उमन मिशनरी मन के आवे चाहिए। से कारण से धीरे धीरे हमरे देखिला मिशनरी मन बीरू से इन्हें गांगपुर बाटे आलाएं। ये घटना टू होलक प्राय 1900 शताब्दी के आखिरी भाग में और जेसुइट फादर मन इन्हें गांगपुर राइज आए के पहला मिशन स्टेशन 1908 में केसरामाल में शुरू करायना और 1908 के पाछे 1918 में हमीरपुर में दूसरा बांग्ला शुरू कर लाए और उकर पाछे गांगपुर के पूर्वी भाग में कहा गायबीरा में 1922 में मिशन स्टेशन के शुरू कर लाए और वहीं से मिशन काम कर लाए। जेखन नदी के पार होएक यानी सांख नदी के पार होएक मुश्किल होलक और उन्हें खदान मान के प्रभाव से आदि मान के बीच में नैतिकता के कुछ ऐसने घाटी रहलक। से समय में चौथा बांग्ला झुनमुर के शुरू करल गेलक 1926 में सांख नदी के ऊपखी और ऐसने होते होते हमरे देखिला गायबीरा और केसरमान के बीच में गोटे बांग्ला के जरूरत होलक और कुसुमडिगी में वो जगह ठू चुनल गेलक और 1929 मासिया में बहुत मुश्किल से उस समय के राजा मान के अनुमति से हुआ गोटे बांग्ला शुरू होलक। तो हे लेके हमरे देखा होले 1908 से 1929-30 के बीच में 5 ठू बांग्ला होलक और मिशन काम में मदद देवे के लगिन जेसुइट फादर मन daughters of the cross sister मन के बुलाए रहलें, मन आए रहलें 1909 से हैं चाईबासा से और उनकर पाछे 1920 में रांची के स्थानीय सिस्टर मन जे मन के संस्था के नाम ही के daughters of Saint उमन आलाएं और मन मिशनरी मन के सहयोग कर लाएं। लेकिन उमन 1940 में अपन पुराना जगह रांची बाटे घुर गेलाएं और यह समय में फादर मन के साथ देवे के लागिन बहुत कमती सिस्टर मन रहलें तो उमन गोटे स्थानीय समाज के खोज में रहलें जे मन मिशनरी मन के मदद करे पड़ता है। और वही समय में father Edmund Harrison के अगुवाई से 1944 मसीहा में हैंडमेड्स ऑफ मेरी मरिया साहिली समाज के स्थापना होलक। और उमन के समाज में धीरे धीरे संख्या तो बढ़ते गेलक। जब भी शुरू में बहुत कठिन रहलक, उमन के आगे बढ़े लगिन। हमरे देखिला, दुनिया के इतिहास में 1939 से 1945 में दूसरा महा लड़ाई होलक और ई लड़ाई के प्रभाव होलक मिशनरी मन के ऊपरे। उमन ठीन मिशनरी मन आवे बंद हो गलक और उमन ठीन मिशन काम के लगिन पैसा कौड़ी नहीं आलक। ए लेखे परिस्थिति में उमन ई क्षेत्र के, मिशन काम के क्षेत्र के दूसरा बड़ी मिशनरी संस्था के देवे लगिन सोचल आई और वैटिकन संगे बुझामणा कर के गोटे दूसरा संस्था के देख के स्थिर कर लाए। वो ही के डिवाइन वर्ड मिशनरीज, जेके हमरे शॉर्ट फॉर्म में चाहे संक्षेप में एसवीडी कहिला। और उस समय में इंदौर में ये फादर मन रहत लाए, तो 1948 जुलाई महीना आसपास फादर स्टानिस्लास वर्ल्ड के अगुवाई में सात विदेशी मिशनरी मन आलाए ई मिशन क्षेत्र में, गंगपुर में। और वह समय में गंगपुर है नाम रहलक, गंगपुर मिशन। और 1948 से मन काम शुरू कर लाए। शुरू में जेसुइट मन ठीन ले काम सिखलाए और पछे जखन काम के सिखलाए, जेसुइट फादर मन सब मन प्राय रांची बाटे घुर गए। 1950 में हमरे देखिला, जेसुइट फादर, एसवीडी फादर मन झारसुगुड़ा में अपन गोटे मिशन स्टेशन के खोलाए। वही समय में मित्रापुर में भी और पछे पछे सुंदरगढ़ में। तो ई गोटे से समय में कहा, ई गोट रांची आर्चडायसिस के भाग में रहलक। और 1951 ईस्वी जून महीना में ई अंचल के गोटे नया धर्म प्रदेश के घोषणा कराल गेलक और के नाम दियल गेलक संबलपुर धर्म प्रदेश। और ई नया डायसिस में बिशप हेरमन वेस्टरमन नया बिशप बन के आलाए और वो अपने से बेरा कलुंगा में रहे शुरू कर लाए, कारण कि कलुंगा रेलवे स्टेशन चाहे रेलवे के हिसाब में गोटे बड़ जगह रहलक और हुए से आना जाना कर भी सुविधा रहलक। कलकत्ता बटे जाए कि बॉम्बे बटे जाए, सकर से कलुंगा में बिशप घर के बना लाएँ और वहीं रह के मिशन काम के आगे बढ़ा लाएँ। लेकिन एसवीडी फादर मन से बेरा मन के रीजनल हाउस के झरसुगुड़ा में रख लाएँ। 1951 से बिशप हेरमन वेस्टरमन के अगुवाई में काम जे शुरू होलक, गोट 1974 तक चलक और बिशप स्वामी गिरजाघर, स्कूल, ई सब बन के बना लाए और पारिश मन खोल लाए। और इसने हमरे देखिला, 1974 में जखन वो रिटायर हो गए, सेखन और एक जन बिशप के नियुक्ति होलक। वो हिकाय बिशप राफाइल चिनाथ। वो 1974 से 1979 साल तक संबलपुर धर्म प्रदेश के बिशप होए के राउरकेला में रहलाए। और यहे डायसिस टू चार ठो जिला होके के रहलक, सुंदरगढ़, संबलपुर, बोलांगीर और ढेंकानाल। बहुत बड़ एरिया रहलक, आदमी के संख्या बहुत रहलक। से समय के अनुसार मिशनरी मान के जैसे रहे रहलक, से कारण से के दुई भाग करे के योजना होलक। और 1979 साल में नवंबर महीना में राउरकेला के, यानी सुंदरगढ़ जिला के अलगा करल गेलक और पहला बिशप होला बिशप अल्फोंस बिलुंग एसवीडी और संबलपुर के बिशप राफेल चिनात पहला बेर लगिन हिने संबलपुर शहर बटे आलाए और साखीपोड़ा संबलपुर में यहाँ रहे शुरू कर लाए, सेंट जोसेफ गिरजा के परिसर में। और हमरे ओकर पाछे देखिला, 79 साल आसपास चाहे ओकर ले पाछे भी ऐठापाली में बिशप घर के बनाल गेलक और हुआ बिशप घर एखन हुए रह के चलाते। बिशप राफेल चिनात के 1985 साल में कटक भुवनेश्वर बटे ट्रांसफर होलक और उकर पाछे 2 साल लगिन फादर स्करिया के एडमिनिस्ट्रेटर के रूप में चुनाल गेलक और धर्म प्रदेश के अगुवाई कर लाए। 1985 साल में मार्च महीना में बिशप लुकास के नया नियुक्ति होलक बिशप हिसाब से। और ऊ डायसिस के अगुवाई करे के योजना मन के आगे बढ़त गए। ये लेके हमरे संबलपुर डायसिस के विकास चाहे संबलपुर डायसिस कैसे आगे बढ़ते गलक, उनकर इतिहास के हमरे देखे के पड़ेला। और बिशप लुकास जखन रिटायर हो गए, सेखन 2013 साल के सितंबर महीना में डायसिस लगिन, धर्म प्रदेश लगिन एक नया बिशप आलाए, चाहे नया बिशप के नियुक्ति दिया गलक, बिशप निरंजन सुअल सिंह। और वो एक तक ले संबलपुर के बिशप स्वामी हिकाएं। संबलपुर धर्म प्रदेश में कैथोलिक भाई और बहन मान बहुत मान आदिवासी हिकाएं, बहुत मान कहले कुछ आदमी मान आहें दलित और कुछ मान दक्षिण भारत से भी आहें। ये लेखे यहाँ के मिशन काम ठू सब मिलाए जुलाए क्या है। आदिवासी मान एकला न खाएं, लेकिन दूसरा आदमी मान भी रहे के कारण से इन्हें के कार्य चाहे इन्हें के मिशन काम के धारा ठू अलगा है। तो ये हमरे संक्षेप में जे गांगपुर मिशन रहलक, वो कैसन संबलपुर मिशन होलक एसपीडी फादर मन के आवेक से और मन कैसन मिशन के बढ़ाते गलाएं और इस सब के हमरे मन संक्षेप में देखे के पड़ा थी। और एखन यहाँ संबलपुर मिशन में करीब 7 मिशनरी संस्था मन है, जेमन के जरिए से मिशन में काम चलाते है और वह लेके 27 सिस्टर मन के संस्था है, जेमन मिशन काम में सहयोग करत हैं। तो हमरे एखन धर्म प्रदेश में इसने देखा बोले डायसिजन फादर मन करीब 80 संख्या आसपास में आए, जेमन बिशप स्वामी के साथ में मिलके इस सब काम में सहयोग करत हैं और आगे बढ़ात हैं। हमरे मत्तियास के सुसमाचार 28 अध्याय 8 में पढ़िला, दुनिया के सब बटे जाए के मोर चेला मन के बनावा, पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम में तोहरे मन स्नान देवा। यहे हुकुम के कहा मिशनरी मन पालन कर लें और एखन के मिशनरी मन चाहे भाई और बहन मन भी जब मिशन काम में लगल हैं, यह सोच विचार से एखन भी वह मिशन काम के आगे बढ़ाए के लगिन सोचा था और ई सोच और कदम में प्रभु ईश्वर उमन के आशीर्वाद दो, मैं यह शुभकामना देवात हूँ। जे मिशन इतिहास के बारे मैं बता लूँ, ई गोटे पुस्तक आकार में भी प्रकाशित कराला है, छपल जा है। पुस्तक अंग्रेजी में आहे, The History of Sambalpur Mission। तो ये पुस्तक के भी पढ़ के हमरे मान जाने के परब ई संबलपुर मिशन के इतिहास के बारे।